राम राम भाई सारा ने। तो दिन की शुरुआत हो गई भाई आटा लगाण तै। आज उससे पहले का मैंने कुछ शूट नहीं करा, या फिर मैं उठी भी लेट थी आज। और सविता ने फ़ोन करके जगाया कि कढ़ाई करनी है, जल्दी जल्दी उठ के भाग के आ जाओ। इतने मैं गई, इतने सविता करे थी पूजा, सब्जी उब्जी बना राखी थी, हलवा बना राखा, तो बोली, "दीदी पूड़ी बनवा लियो।" मैंने कहा, "ठीक है।" इतना मैंने आटा लगाया, इतने या आ गई अष्टमी। या बेरा नी क्यूकर लखावे और डाले। मका तेरी आंखें देख के मन्ने लगा डर, पर इसने कोई रिएक्ट नहीं करा। मैंने कान्हा जी देखे, नहा धो के बैठे थे, इसके बेरा नी फिर के दौरा सा पड़ा या भाजी बाहर। मका 12 बजे तक काम ना चला, आगे बना ले पूरी। मैं उरे न पूरी तारण बैठ गई, वा बेलण बैठ गई, पर गैस ने हम करे कती दुखी, तेल गरम होके नहीं दिया। इस बीच में फिर मैं एक बार उठी, मका मैं माता रानी के दर्शन तो करां। इस बीच में हमने कढ़ाई चेंज करी, कढ़ाई चेंज करके और फिर पूरी उतरी सही तरह। फिर मेरे लड्डू गोपाल ने बार बार देखने का मन करे था। मैं फिर बाहर आई, सविता देखी के कर रही है, कन्या ना आई थी। मका ले तू हट, मैं फटाफट बनवा दूँ, इतना आ जाऊँगी फिर जिमा देंगी। तो भाई थोड़ी पूरी बनवाई, इतना कन्या माता आ गई, सबके दबाए पैर। और भाई बच्चियाँ बड़ी खुश हो रही थी बहुत ज़्यादा। और मैं यूँ सोच रही थी, देख आज के दिन सब ने कन्या चाहिए है। मेरी बात समझ गए होगे मैं कित बोलना चाहूँ, ज़्यादा कुछ ना बोलूँ। फिर सविता ने सबके टिक्के विक्के लगाए। इधर फिर हमने खाना वाना डलवा दिया, मका जल्दी सी खाना डलवा के खवाओ, क्योंकि टाइम पहले ज़्यादा हो रहा था आज तो। फिर फटाफट खवा के खाना और दे के इनके कन्या माता की गिफ्ट वगैरह सब कुछ, ये चले गए बड़े खुश होकर। इतने पुष्प बैठा था कि मैं भी जेल में रोक रखा हूँ, मन्ने भी कुछ खान पीन का दे दो। मका भाई तेरे ती भी लेके आवे हैं, तो इतने फटाफट जिसका मौका लग रहा था वा ही घाल के देवे थी, और जिसका जो काम समझ में आ रहा था अपना कर रहे थे। फिर हमने बच्चे तो गिफ्ट वगैरह दे के, केले काले इनके प्रसाद दे के ये भेजी। भेजते भेजते सविता का याद आया, इसका फोटो सेशन तो रहा था। मका भाई तू अपना फोटो सेशन करवा, उसके बाद देखेंगे। बोली, "दीदी फोटो मैंने ना खिंचवाया थी एक भी।" मैंने कहा, "चल खिंचवा ले।" और आज पुष्प का बर्थडे भी था और मेरे बिल्कुल ध्यान नहीं थे, तो भाई पुष्प, बिलेटेड हैप्पी बर्थडे। मेरे को उस टाइम पे पता नहीं क्यों मैं कन्फ्यूजन था, क्योंकि पहले दिन टॉफी बांटन गया था तू स्कूल में, इसलिए। फिर मैं इन करवा के इनकी फोटो सेशन और ये बच्चे चले गए। उसके बाद मैंने कहा, "सविता मेरे को भूख लग रही है।" मैंने खाना खा लिया। भाई खाना खा के बड़ा मन था कि सो जाऊं, पता नहीं क्यों। ये तो बरती थी, इस मारे न नींद आवे रोटी खा के, पर मन्ने तो आज बिना ही रोटी खाए नींद, सॉरी, बिना ही बरती रहे नींद आवे थी। मेरी जबान हिचकिचावे थोड़ी, मेरे समझ में ना आती, मैं क्यूकर बताऊँ, कई बार शब्दों के फेरबदल हो ही जाते हैं। आया सविता कती निचली नहीं टकरी। फिर मका रोटी राटी खा लो, फिर मैं भी रोटी खान लगी। उसके बाद मैं बाहर आई तो देखूँ थी सविता आशीष भी रोटी खान लगे थे, बनावा। तो फिर हमने थोड़ी हमारी नोक झोंक हो रही थी, किसी टॉपिक पे बात हो रही थी, वो तो मैं इसके बताऊँ। इस हर बात के बारे में तो हम बात नहीं कर सकते ना, इसलिए तो फिर मैंने वॉइस ओवर करा। फिर सविता तो लोट गई लांबी और